जय सेवालाल, म नयन राठोड, लोवियंत टीव्ही पर स्वागत करूचू। असेच बंजारा भजन, बंजारा मुकाबला देखे सारू मार चॅनल सबस्क्राईब करो। जय सेवालाल। तो बापू, हा। कार्यक्रम आचो चालू छ न, सांभळेवाळ बी। हा, मस्त सांभळ रे। छादळार गुणेवाळ लोक छे। हा रे। छादळार काम बी आज यार झाटकन बला बला काढतानी हेट फटक। वा, वा, वा। विषय कत छ? हा, देखणे विषय। मन वेंडी केरो चून ऊज वेंडो छ, माते माई। हा, येंडो छज ने वन कसं 18 बाप, को 17? 18 बापेर छ का तू? 18 बाप, वरियाडी के 18 बाप कन खरीच किती रे? बाप कुणास हो? हा। 18 बाप कुणास घालरो छ? 18 धान्य घालरो छ का 18 पुराण केरो छ, बता दुसरी फेरी केऊ। हा। ओर बाप कुणास जा 18 जको? हा नी। हा। ये बा। आपणे ई 18 छे। हा। येर बापेर तो अंदाजच छे ने। तो मगम बाप छे ना। हा बा। दकारो तो जुओ बाप, उतरा बापेरो। अरे याडी दोन केरो केरो लाई जाय। तार याडी दोन केरो केरो लाई छ रे। आओ, पति छोडताणी पामणो मनाई छ। पति छोडताणी पामणो मनाई छ, पण तू छिकत राख बापेर, तार बापेर तो अंदाज छेनी रे, तू 18 फाटार कतेर काढरो छी आता। हा। 18 फाटार बापेर छेनी, तार बापेर अंदाज छेनी। राईट बापेर येतो ना। हा बा, बगर याडी। हा बा। जेन याडी छेनी पण बाप बाद भरे छ। हा बा। हा हो। हा। तार याडी दोन केरो केरो लाई छ रे। हा, पति छोडताणी पामणो मनाई छ। तोले बाप वेगे। ठालो टपारो येरो छ। पावनी। आणि मन केरो छ यार सारी टपारो गुंडाळन वाट लगाऊ तुको यार ठालो टपारो छ कच। हा, पण मालमच छेनी तू आजच आयची बिडेर माई। हा, बंसी तारे बंगलान कच। अनिल महाराज बोल मेलो छू। घेतला, येर उसनालेन भेरो इच गया था। हा। भजन। हा। भजन। हा बा। ऊ जे मुद्दे भजन बोलो। हा। देवेर जे भजन बोलो, ऊ मारो छ। हा। ई मोटो छ तो ई कशेन देवेर कुचरपणा काढरो छ। हाव नी। ई स्वतःच कुचर छ। हा। પછી ई मोटो छ नी। हाव नी, देख येर देव काई काई कर मेले ये। हा, देख नी। येर देव। देख काय काय किदे। एकेर छ काई? हा, देख कतरा। एकेरो छेनी 10 12रो तू, दिया तू हे कमाऊ छे बिचू। एकेरो छेनी 12रो तू, दिया तू माई बाबू छे बिचू। एकेरो छेनी 10 12रो तू। हा। भिया तू हेटमा। उचेती छू। एकेरो छेनी रे पाचेरो तू। हा, भिया तू माई मा उचेती छू। हा, येन बाप मालम छ कदा 18 बाप। हा, जना एक बात केनी। येरो संत के मेलो संत कबीरदास महाराज, झिणी रे झिणी चदरिया। हा। चदरिया राम रस प्याला पीनी। वा रे बाबा। ई चादर बदलाय छ। हा, अष्टकमल का चरखा बनाया। पांच तत्व की बुनी। नव दस मास गुणन को लगे। मूरख मैली किनी। ए, तिका हनु दृष्टांत चा, कचल वरू लावून वरा बुड्या। हव। अरे, ई चादर बदलातो आय छ। हा। तोन बाप कतराक वेगे तार तोन मालम छेनी, कतेती आरो छी बी मालम छेनी। हा बा, मन भजन आवच कच फक्त। हव। येनच भजन आवच क डोळा ते टिकोरा। येन भजन अर्थ तरी आवच का येन? मगच 45 वर्षेरो छू क तू वळांद वरलो छी, मग 65 वर्षेर बाई छू। हा बा। ताती मोठ छूनी मा? हा। तार आंग आमेली छू मा। हाव नी। परब्रह्म छ गजन वरकंती मूळ माया आई बद आंग लानी तू कता आई जको। हा। सुंड मुंड पडो तो बगर हांगोळीरा। हा बा। आता ही हांगोळी करन आयचं कोणी को कपडा धोदान वाट लगायचं काय गंधारो दोर कनेसी बेसन देखो जसं। हा बा। एकेरो छेनी 10 12रो तू, या तू हे डबा उदे बीजू। एकेरो छेनी रा 5रो तू, या तू बाई बाबू छे बीजू। खिसा कतरा तू देखे जो तम येर खिसा कत छ। हा वा। लारती। हा। ढुंगे लारती खिसा रकाड मेलो छी। हा वा। कतराव का कोनी आंग नविये तो लार कतरेच वाळणी येर खिसा। वा रे वा। खिसा कतराऊ सा। हा। सारी लक्ष्मी गमावू छी तू। हा। हा बा। लक्ष्मी गमान चलो जारो छी। गमा गमा तर करोच म्हणू। अब एक वणा काई वेगो। हा। एक वणा। देख नी। गदाप काई वाघेर खालडो ढाक मेली, वाघ जाळी मेरो वाघ छ क। हा, वाघ जाळी मेरो वाघ। एक गदा वाघेर खालडो ढाक मेले, वावरेम छोड मेले। हा। राखण्या धाटरोज गो। वा रे वा। बाप रे, आपणे वावरेम वाघ छ कला। हा, वाघ छ कला। घरधणी हुशार। हा। 30-40 लोक लेन चलो आव ठामठुम करतो। वा, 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 वा। सासीज वाघ आवगो करन। हा। ती जातेरो गदा। हा। तुरीर वळीम चररो। वा। जना घरधणी विचार कीदो, म वाघ देखो कला। हा, देखो कला वाघ। ढोर खायवाळो, छेळी खायवाळो। हा, मनक्या खायवाळो। मनक्या खायवाळो। हा। तुरीर वळीम चरेवाळो वाघ आजच देखो छू कला, ई तुरीर वळीम चरेवाळो छेनी। हा, वाघ छेनी कला, ई गदाच कला। मारो टेम्पा। हा, वचकळो गदा वाडे परती खालडो आटपन वकलडी जान भुकरो। हव। ओसो भुक्याळो गदा ई। वेंडो। हा। वेंडो तुचिन लोकुन वेंडो कररो छी आत। हा। इंद्रदेव काई कीदो कच। हा, तारोच राणी मोटो कररो तो। ई मोटो छ गदन इंद्रदेव काई कीदो कच। इंद्रदेव छेनी काई? हा। गौतम ऋषी बनन आयो। हा। अन वो चांदान को क तू कुकडो बण। वा रे वा। घेत लावून काई काम रे काई कुकडो बणेरो, न आईल्या कन जायरो। हा, ई असोच वाटत ती का? हा। हा। पछ? हाव नी। खळच काई घेतला, खळच काई रातोन घडी रोटाई, खळच काई टीका, खळच काई रातोन घडी रोटाई, खळच काई। खळच काई घेतला, खळच काई रे। हा, तोन घडीरो टाइम कळच काई। घडीर तरी टाइम कळच काई, तू गौतम ऋषी छी कच, अहिल्या तार बाई छ। हा। 12 वाजता जारो हांगोळीना। हात बाई कमांडूर लेला। खळच काई टीका, खळच काई रातोन घडी रोटाई, खळच काई रे। खळच काई घेतला, खळच काई रातोन घडी रोटाई, खळच काई रे। हा, टाइम कळेनी, 12 वाजता उठन कुकडो बांग दिनो करो, हांगोळीन चलो जारो। 12 वाजता चलो गो हांगोळीन। येन जगाई कोण? हा। येन जगाई बाई। हा। गंगा करारी तेरा हांगोळी। प्रेमेरी बोली, ओन बोली। जेना भुकेरो काम तो भुकेरोच काम करणो। हा, गदान कसेन भुकणो। एक मालके घर गदान कुतरा। हा। आवी गदा व कुतरान केरो। चोर भरागे घरेम। वा रे वा। नी रे कला भूक नी रे। हा। चोर भरागे नी। हाव नी, जन कुतरा काई केरो। हा। हे, मन बाटी खराई नी कला बरोबर। हा वा। म भुकतो कोनी। हाव, गदान वाटो जाय ते कला, ई काई काम कोनी का, आपण तरी काम करणो कला काई न काई। अभी गदा भूको। हा। चोर ढेर धासगे। हा। पण घरधणी निंदेर डिस्टर्ब वेगो। वा रे वा। घरधणी कला इगा ठालो पालो भुकरोच। हा। वटाय मुंगरी। हा। दिनो येर कडे प। वा रे वा। येन कडे माईती गमान मेल दिनो, कडे माईती गमावसा। हा। जेर भुकेर छ भुकणो वना। हा। गदान भुकणो जमच काई? हा, जमेनी। हा बा। हा। 12 वाजता हांगोळीन गो, बाई जगाई, ए गौतम ऋषी। हा, देखला तार घरेम चोर भरारेच। तार घरेम चोर भरारेच नी कला, येन काईच कळरो कोनी। येरो वसवत करो चोर भरो मनी। चोर भरावच। हा, ई चोर भरावच। हा। ई कच 70 किलोर बाई निभारोच। हा। 70 किलोर बाई। हा। हा। हा नी। घर जान देखणो लागी। हा बा। 70 किलोर बाईन बी केवण लागी, यार माईर माई कस काढती जो करता। हा। काढ नाकती बी, पण एवढी आन थोडी केवळ छू। हा। उ टेढो टेढो का चालरोच? कस काढावच सही। कस काढ मेली छ। हा। पची छ कसो। हा, दे। देव केन केळू भिया। देव केन केणो भिया कळेनी वळेनी रे। हा, मोटो केन केणो भिया कळेनी वळेनी रे। मोटो केन केणो भिया कळेनी वळेनी। राम काई कीदो कला। हा। रामेर केरो। हा म्हणे। कृष्णेर केरो। हा। पछ हीच कुचर छ तो वो कुचरपणा का कोनी किदे? वा रे वा। रामदेवासी देव मनावे। याडी चंपाबाई सीताराम राठोड, नागपिंपरी माजी सरपंच, हे हमार बाई सामती 51 रुपया सप्रेम भेट दिने धन्यवाद। सीताराम क्षमा राठोड, हे हमार बापू सामती सुद्धा, हे भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट दिने धन्यवाद। करतानी केरच बोली 51 रुपया होटो दे दे, दोई सामती 51, 25, 25 व्यान करणो थाप मार रे। वो केरे जाण 51 दिने जाण 51, 51 केरी तो म्हणजे सोपच गे बा। कोनी पचादी होटो दिना। देव केन केळू भ्या कळेनी वळेनी रे। हा, मोटो केन केळू भ्या कळेनी वळेनी रे। रामदेवासी देव म्हणावे चंद्रसेनेचे माली। हा। रामदेव असता तर सीता रावणान का नेली, मोटोच कचनी रामदेवच कचनी घेतला ताटांडरी लोक काढले गेनी। हा, तरी तोन मालम छेनी। बेरे हाणाला धाटो हिंडरोई। बाई केरी मन चोळी शिडा दन, ओर हाणा का थोडो काढला लादन ओरला। मारीच मामा हाळणा वेताणी आयो। आणि हाळणा लार धाटो हिंडरो। हा। हा, टांडरी धसाडू। कोण, ई कोण धसाडरो? वो हमार भेन भी है तो घरे में टिकन बैठी हुई है, नहीं तो राठोड फाटोड रे चली गई। कोण, रखवाळी मिलन आहे सरण्याना। कृष्ण देवासी देव म्हणावे। कृष्ण देवासी देव म्हणावे, थट ध्याने गेली। वा, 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 वा। स्नान करता गवळणीची लुगडी चोळी नेली बा। कृष्ण देवासी देव म्हणावे। हा, थट्टा त्याने केली। स्नान करता गवळणीची लुगडी चोळी नेली, येन बाई मनक्या कन जायेर सवय। हा, वा। ई बी हांगोळी करो, एक सवाय छेडी, येन काई लेणो देणो। हा, नी। ई काई अब चोरी करिये, कशेर करिये, कोई जार चोरी है, हा। कोई पिसार गडडी वटान धाड़ी है, काई फेटियान काचळी माथे पडनान धासतो इंडरो चोटा। हा, वा। फेटिया काचळी चोरे वाळो छई। हा। येन माल काई मालम। हा। येन पिसा आदला काई मालम चोरे। हा, वा। फेटियान काचळी माथे लेन डगरो हिंडरे वाळो ई। हा। हा, मग झोरिया वटाऊसा। हा। वा रे वा। झोरिया वटानी लार लार। हा। बाई आंग आंग चालत न वर झोरिया वटान पावणो जावच वर लार। हा, वा। हा, वा। अन सासू कच। हा। सासूर भारी जीव रकच जमाई प। हाव नी। सासूर। हा, जीव रच। हा वा। हा। सासू काई घाली आहे ना। हा। सासू। हाव नी। हा। सासूर जीव रच ढेर। हा। पण सासू कसंही काढलंच वसवत। काढत असे कस कडाव जमाई मळ घेतो। हा वा। हा। देव केन केळू भ्या कळेनी वळेनी रे। हा, मोठो केन केळू भ्या कळेनी वळेनी रे। सावधान र, फेट्या काचळी वटान धास मत। हा। 16,108 टांडरी वन कशेन चावत का लागो। ईज केरोच। हा बा। येन एक कोनी चला दुवारो। ये ना? हा, एक। एक कोनी चला दुवारो। वा रे वा। हा।